अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। स्वागत हे संगवारी हो। अउ आज हरे 14वां दिन। 14 दिन हो गे हमन ला सीखत पांच-पांच ठन शब्द। उम्मीद करथौं कि आप मन ला सब शब्द मन ह याद होही, अउ नहीं होही तो वापस आप मन ह देख सकथो वो वीडियो मन ला। अउ आगे बढ़े से पहले कल के शब्द मन ला हमन एक बार फिर से देख लन। पहला शब्द रहिस हे न्यू, न्यू यानी कि नया। दूसरा शब्द रहिस हे नॉर्मल, नॉर्मल, नॉर्मल यानी कि साधारण या सामान्य। तीसरा शब्द रहिस हे नेचर, प्रकृति या कोनो व्यक्ति के आदत और व्यवहार के लिए भी हमन ह इही ला, नेचर ला यूज़ करथन या इस्तेमाल करथन। चौथा शब्द रहिस हे न्यूट्रिशियस, न्यूट्रिशियस, न्यूट्रिशियस यानी कि पोषक तत्वों से भरा। अउ हमन देखे रहेन कैसे कि होम कुक्ड फूड, जो घर में बने खाना रहिथे, वो ज़्यादा पोषक तत्व से भरे रहिथे। ओकर बाद रहिस हे नेक्स्ट, यानी कि अगला। नेक्स्ट यानी कि अगला। ये तो रहिस संगवारी हो पांच ठन कल के शब्द, अउ आज के शब्द मन ला आज देखन। आज के पहला शब्द हे ओपन, दूसरा शब्द हे ऑर्डर, तीसरा शब्द हे ऑब्जर्व, चौथा शब्द हे ऑनर, पांचवा शब्द हे original. Open, order, observe, honour और ओरिजिनल। आओ एकर मन के उच्चारण अउ मतलब ला देखन। ओपन, OPEN, open, एकर से तो आप मन ह परिचित होहू। Order, order, observe, observe, honour, honour, original. एकर मन के उपयोग देखन एक एक करके। ओपन, ओपन मतलब होथे खुला। एकर सबसे साधारण और जनरल जो हमन ह इस्तेमाल करथन, उपयोग करथन, वो हे Please open the door, please open the door, कृपया दरवाज़ा खोलिए। प्लीज़ मतलब कृपया, ओपन यानी खोलना, डोर यानी कि दरवाज़ा। Please open the door. अगर हमन ला दरवाज़ा ला कोनो ला खोले बर बोलना होथे तो हमन बोलथन Please open the door. एकर और भी अलग-अलग वाक्य आप मन ह बना के देख सकथो। दूसरा शब्द है ऑर्डर। ये ऑर्डर के एक ही स्पेलिंग के बहुत सारा, तीन चार जगह पे एकर इस्तेमाल होथे। ऑर्डर यानी कि यहाँ पे आदेश और आज्ञा के लिए भी होथे, या कुछ जब मंगवाथव तो आप जैसे मनी ऑर्डर, तो ओमा भी यही रथे, मनी ऑर्डर, ऑर्डर वहाँ भी यही स्पेलिंग रथे। और एकर साथ में आथे स्मेल, ओडर, यानी कि गंध, वहाँ पे भी ऐसे ही इस्तेमाल होथे। आओ देखन यहाँ पे एकर उपयोग हमन कैसे करत हन। It's responsibility of the government to maintain law and order. It's responsibility of the government, it's responsibility of the government to maintain law and order. Responsibility यानी कि जिम्मेदारी, जिम्मेदारी है गवर्नमेंट यानी कि सरकार के, और मेंटेन यानी कि बनाए रखना, लॉ यानी कि कानून, और यहाँ पे ऑर्डर यानी कि व्यवस्था। यहाँ पे व्यवस्था के लिए उपयोग होए। लॉ एंड ऑर्डर यानी कि कानून व्यवस्था, लॉ एंड ऑर्डर यानी कि कानून और व्यवस्था। तो उम्मीद करता हूँ कि आप मन ला समझ आइस होही। एक बार फिर से पढ़त हन। It's responsibility of the government to maintain law and order. यहाँ पे it's the responsibility भी कर सकता हो। It's the responsibility of the government to maintain law and order. Law and order मतलब कानून व्यवस्था, कानून और व्यवस्था बनाए रखना, ये सरकार के जिम्मेदारी है। अगला शब्द देखथन, ऑब्जर्व। ऑब्जर्व यानी कि निगरानी या निरीक्षण, निगरानी में रखना। जैसे कि ऑब्जर्व the baby daily, कि वो जो छोटे से लइका है ओला देखना, रोज ऑब्जर्वेशन में रखना। ऑब्जर्व और एकर से बने ऑब्जर्वेशन, यानी कि निगरानी होथे ओकरो मतलब। Observe closely for better clarification. Observe closely यानी कि पास से, क्लोजली यानी कि पास से, फॉर बेटर यानी कि अच्छा, क्लैरिफिकेशन यानी कि समझ होथे, क्लैरिफिकेशन यानी कि समझ, क्लैरिफिकेशन यानी कि समझ। सो एकर पूरा मतलब होही observe closely for better clarification, कि ज़्यादा ध्यान से और पास से देखो ताकि कोई चीज़ ह ज़्यादा क्लियर हो। निरीक्षण करना। चौथा शब्द है ऑनर। ऑनर, ऑनर यानी कि मालिक होथे। Owner. I am the owner, I am the owner of this building. I am the owner of this building, यानी कि बिल्डिंग यानी कि घर या कोई इमारत। ऑफ this building, owner यानी कि मालिक, this building यानी कि यह, दिस माने यह, और यानी कि एकर पूरा मतलब होही I am the owner of this building, कि इस इमारत का मालिक मैं हूँ। एकर मतलब होही इस इमारत का मालिक मैं हूँ। I am the owner of this building. और बहुत सारा बना सकत हो। I am the owner of this car, I am the owner of this book, this pen, बहुत सारा जो भी चीज़ आप मन ह चाहत हो ओकर से बना सकत हो। पांचवा शब्द है ओरिजिनल। ओरिजिनल यानी कि असली। Original. This is an original pen. This is an original pen. यह एक असली पेन है। ओरिजिनल मतलब असली, पेन यानी कि लिखने वाला जो पेन होथे, कलम, यह एक असली कलम है। ये तो रहिस संगवारी हो आज के पांच शब्द। उम्मीद करता हूँ ये पांचों शब्द आप मन ला याद हो गे होही। एक बार फिर से साथ साथ दोहरा सकता हूँ। पहला शब्द रहिस हे ओपन, ऑर्डर, ऑब्जर्व, ऑनर और ओरिजिनल। एकर उम्मीद करता हूँ एकर मतलब मन ह आप मन ला याद हो गे होही। कमेंट में आप मन ह लिख के बता सकत हो, और अगर कोई और दूसरा मतलब जानत हो एकर तो वो भी हमन ला बता सकत हो। एक बार पूरा हमन ह देखन समरी आज के। ओपन, ओपन यानी खुला, खुला होना या खोलना। ऑर्डर, ऑर्डर यानी आदेश, आज्ञा। ऑब्जर्व, निगरानी, निरीक्षण। ऑनर, ऑनर यानी कि मालिक। ओरिजिनल, ओरिजिनल यानी कि असली। ये तो रहिस संगवारी हो आज के पांच ठन शब्द। उम्मीद करता हूँ कि ये पांचों शब्द आप मन ला अच्छा से समझ आइस होही और एकर उपयोग भी हमन देखे हन। और एकर साथ साथ आज हमर ये 14वां दिन रहिस हे और एकरे साथ देवो आज हमन ला विदा। कल फिर से हमर मुलाकात होही, तब तक के लिए धन्यवाद।